तो सब भोजपुरिया दर्शक से अनुरोध बा हमनी के दोनों भाई के कि भाई के भोजपुरिया माटी के लाल के सब्सक्राइब करी जा और खूब सपोर्ट दी जा ताकि मतलब यहाँ के खूब अच्छा लोगन के रुआ सब तक पहुँचावस और पेज पे फॉलो कर ले। बढ़िया काम करब रोरो से आग्रह बाटे। गलत आदमी के जगह मत देव और अच्छा आदमी के सपोर्ट करब। हरी के भरती निकालिए मोदी चाचा ढेरे लइका बाड़े बेरोजगार हमनी से के आपन लइकी बियाही कैसे बढ़ी वंश पतिर चाही फटफटिया सुते खातिर से जहो बड़ी लालची बाड़े लोगावा मांगेले दहेज हो बड़ी लालची बाड़े जवान कहीं साफ साफ काला सवाल बात मौगहिया कहने कैसे कि देखिए हमनी के भोजपुरी में बहुत सारा मुद्दाबाजी से अश्लीलता के मुद्दा उठेला, जातिवाद के मुद्दा उठेला और ओकर विरोध करले अश्लीलता के बहुत अच्छा काम बदनाम करे कहीं ना कहीं से होनी के साजिश चलत रहेला। और एगो और रहल बात की होनी के अश्लीलता हटावे खातिर हमरा नहीं लागत कि आइल बड़े सो अश्लील खुद हो गइल बड़े सो और अश्लील परोसे आइल। अभी हृदयानंद विशाल जी के द्वारा वहाँ के बारे में का कहब वहाँ के बहुत बहुत धन्यवाद और वहाँ से बस कहब कि हमनी के दोनों भाई पे आशीर्वाद बस देते रही। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना, युवा कवि रहुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज भोजपुरिया माटी के लाल के टीम पहुंचल बा बिहार राज्य के बक्सर जिला में। और आप लोगों से बता दी कि जौन दू महान विभूति भोजपुरिया जवान के नाम से बानी लो विवेक जी और मिट्ठू बाबा, यहाँ से तमाम बातचीत हुई भोजपुरी माई भाषा के ऊपर। और कवि हृदयानंद विशाल जी के आग्रह पर हम बक्सर आइल बनी और बक्सर पर भोजपुरी भाषा के ऊपर तमाम यहाँ लोग के होली मिलन समारोह में आए रही हैं लोग। तब जैसे पता चला था कुशीनगर जनपद से चल के हम बक्सर जिला में पहुँचल बनी और इस तमाम चर्चा हुई यहाँ लोग के बेरोजगारी पर ज़्यादा मुद्दा उठा ली, तमाम बात कर हम। सबसे पहले आप दोनों विभूति के हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन करता नहीं भोजपुरिया माटी के लाल में हमनी के जगह देवे खातिर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद और दर्शक बाने सब कोई के हमनी के दोनों भाई के सब भोजपुरिया श्रोता के गोड़ लगतन जी। पहिल का सवाल ही रही ये बिहार में चाहे पूरा देश के बात करतनी बेरोजगारी बढ़ गई बा, तो हमनी के आज बेरोजगारी पर सबसे पहले ही सवाल रही कि बेरोजगारी पर लोग इनके कैसे मन में आयल कि हमनी के बेरोजगारी पर लिखे के चाहिए ताकि युवा उससे कुछ। सबसे बड़ बात बा कि हमनी के युवा बानी जा जी और हमनी के सबसे पहले हमनिए के रोजगार चाहिए और हमनी के जब अपना के रोजगार चाहिए तो हमनी के जितना भाई लोग के लिए सब लोग के लिए कि यार कुछ करत नहीं कर रोजगार चाहिए और सरकार हमनी के बनौले बानी जा अपन ही न चुन के तो उनका से रोजगार मांगल हमनी के अधिकार बा, तो ओकरे पे हमनी के गीत गावे नहीं जा, गीत गा गा के मंगले कलाकार ही जाए से हमनी के अपना माध्यम से मुद्दा के आवाज उठाई ना जा जी। अगला सवाल ही रही कि लोगों कोनो माने जितना भी हम सोशल मीडिया पर लोग देखा जातिवाद ज़्यादा आजकल गाना हो गया चाहे राजनीति हो गया जातिवाद ज़्यादा होता है, लेकिन रोवा लोग इनके हालांकि रोवा लोग ओबीसी में चाहे ऊपर क्या होता कम लेकिन वो तो जातिवाद ना रहला। नहीं जाति मतलब का होला माने कि ई का कि जाति जब कुछ रुआ अच्छा करे निकलब और जाति में बंधा जब तक रुआ अच्छा नहीं कर सकत। और अगर समाज में रुआ कुछ अच्छा मैसेज दे दें, अब जैसे दहेज पे हमनी के गीत गावत नहीं जा, बेरोजगारी पे गीत गावत नहीं जा, महंगाई पे गीत गावत नहीं जा, शराबबंदी बिहार में जोन भी ओकरा पे बहुत सारा बयान कोनो एक जाति खातिर नहीं जा, जाति खातिर हमनी के करत नहीं जा। और जाति से हमनी के का मतलब सब जाति के हमनी के भाई हमनी के प्यार करले, हमनी के माई बहन चाची लोग प्यार करलो सबसे अधिक। और जे हमनी के मिलेला कहला कि हमार मम्मी तार लोग के बहुत बड़ फैन है, माने फैन है, तो हमनी के बहुत अच्छा लगेला कि ऐसा हमनी के बानी जा भोजपुरिया में ऐसा एगो हमनी के बानी जा हमनी के गर्व होला कि काम करते हैं कि जो माई बहन बेटी सब घरे बैठ पूरा परिवार हमनी के देखेला वीडियो। तो अगला सवाल ही रही कि थोड़ा कड़वा बाटे आप लोग देखें हम ज़्यादा वीडियो में सोशल मीडिया पर कि मगहिया जवान के जौन बात ज़्यादा एथी करें का मौगहिया जवान कहीं साफ साफ काला सवाल बात मौगहिया कहने कैसे कि देखिए हमनी के भोजपुरी में बहुत सारा मुद्दाबाजी से अश्लीलता के मुद्दा उठेला, जातिवाद के मुद्दा उठेला और ओकर विरोध करले अश्लीलता के बहुत अच्छा काम करले लेकिन वो अश्लीलता के विरोध करले जौन ओहू अश्लीलता से ज़्यादा वो अश्लीलता फैलावेले खुद अश्लील बारे और एगो अश्लीलता के विरोध करे के बहाने होनी के अपन दुकान चलावेला और भोजपुरी के बदनाम करे कहीं ना कहीं से होनी के साजिश चलत रहेला। और एगो और रहल बात की होनी के अश्लीलता हटावे खातिर हमरा नहीं लागत कि आइल बड़े सो अश्लील खुद हो गइल बड़े और अश्लील
पड़ोसे आइल बड़ा सा हमनी के भोजपुरी मान में। लीजिए खुदे गाड़ी देता, मान लीजिए कीचड़ खुदे लपेटले बा पूरा देही में, उ साफ घर में जाके सफाई करी तो उ साफ का करी, उ तो और गंदा कर और दी खुद और जे देखी भोजपुरी में अश्लीलता पर हटावे खातिर जे निष्पक्ष है उ नहीं, उ तो खुद दूसरा के दलाल हमेशा, तो उ का भोजपुरी से अश्लीलता हटाइए सब, तो जे दूसरा के दलाल बनू बढ़िया काम कबो ना करी, हमनी से हमनी में के बोलल मैंने चाहतो नहीं कि हमनी के बोलत नहीं है, काहे कि उ बोले लायक है नहीं गन कह गेल कि कुकुर के पोंछ घी रगड़ला ले सोज ना होला, उहे उन्हीं के हाल बा, तो काम रगड़ रहा अपने घी हमनी के बोलल नहीं कि चाहत कैसे कब हमनी के घी रगड़े वाला काम ना, हमनी के डायरेक्ट पोछिए काटे वाला काम करी ना जा, तो आगे जरूरत पड़ी तो पोछियो काटब जा जरूर। जी अगला सवाल ये रहे कि सुनले बानी कि रउआ लोगन के गाना कुछ लेखक जे बाटे उ चुरा के गा भी रहल बा, का ई बात सही बा? ना देखी हमनी के गाना जो हमनी के गावे नहीं जा, हमनी के जे बेरोजगारी पे गौनी जा, महंगाई पे गौनी जा, बहुत सारा पूरा भोजपुरी इंडस्ट्री गौलस, दो चार एक आदमी के छोड़ के पूरा गायक लोग आवल लो, हमनी के बहुत अच्छा लागल। और जिसे मिलल जे ना। क्रेडिट ना दिले रहे ओकरा ऊपर हमनी के वीडियो बना के उनकर विरोध कनी जा, काहे कि देखी केहू के अगर गाना रुआ उठाओ तनी तो ओकर क्रेडिट दे दी कम क्रेडिट से दिया कम जरूर। गाई, और कोनो दिक्कत नहीं है कि हमनी के गाना में वैसन गावे नहीं जा, मान ले हमनी के महंगाई पे गाओ जे मोदी चाचा दे दो रोजगार, अगर 10 आदमी गावत तो और अच्छा चीज बा, जी। वो और बात माने भारी हो जाई, तो ओकरे हमनी लेकिन के सबसे बड़ा बात बा कि हमनियों के साथे साथे कलाकार हैं जा, जी। और कलाकार का होला कि भाव के भूखा सा लोग खेले, बिल्कुल। तो हमनी का वही चीज ना बा, हमनी कोनो धंधा करे ताइल नहीं की जा, ना। कलाकार नहीं जा, हमनी कहती जौन थपरिया बात जाला नु ई लाखों नोटवा से बहुत भारी पड़ेला, ई थपरिया हमनी कहती, हमनी के उहे खाती बानी जा, तो बस हमनी के काम करत रहते हैं और बेहतर करे कोशिश करब जा, और जी आगे एगो रोजगार पर वो लोग गाना गौल फेमस बहुत भइल बा सोशल मीडिया पर, हम कुशीनगर के देखा तनी माने प्रदेश ना ही पूरा विदेश में आप लोग के चर्चा बाटे, उ गाना तनी गुनगुना दुनु एक संग। लेकिन ढोकारी के भरती निकालिए मोदी चाचा, ढेरे लइका बाड़े बेरोजगार, हमनी से के आपन लइकी बियाही, कैसे बढ़ी वंश परिवार। जी अगला एगो बता आपके मंच पर वो लोग गौनी हो लोग दहेज वाला, तो दहेज वाला एगो गुनगुना दिलो। कि चले खातिर चाही फटफटिया, सुते खातिर से जहो, बड़ी लालची बाड़े लोगावा, मांगेले दहेज हो, बड़ी लालची बाड़े लोगावा। जी लास्ट में हमारा चैनल के माध्यम से ये भोजपुरिया माटी के लाल दर्शक बंधु से रउआ लोगन का संदेश देम, हमरा इतना मेहनत कैला के देखिए रउआ के बहुत बहुत धन्यवाद, और भोजपुरिया माटी के लाल के जितना भी दर्शक बाड़े, जितना भोजपुरिया श्रोता बाड़े, माने जितना इस वीडियो चली देखिए लोग, सबसे हमनी के हाथ जोड़ के निहोरा बा कि रउआ सब भोजपुरी के अच्छा करे खातिर गलत के विरोध करी और अच्छा के समर्थन करी, और बढ़िया गाना सुनी हमेशा। और रउआ के बहुत बहुत धन्यवाद, हमनी से इतना दूर से आके हमनी के अपना मंच पे जगह देवे खातिर अच्छा बहुत लगा। बहुत आभार राहुल। और अभी हृदयानंद विशाल जी के द्वारा हमारे उनका के बारे में का कहब? वहाँ के बहुत बहुत धन्यवाद, और वहाँ से बस कहब कि हमनी के दोनों भाई पे आशीर्वाद बस देते रही बरसावत जी। में। तो सब भोजपुरिया दर्शक से अनुरोध बा हमनी के दोनों भाई के कि भाई के भोजपुरिया माटी के लाल के सब्सक्राइब करी जा और खूब सपोर्ट दी जा, ताकि मतलब यहाँ के खूब अच्छा अच्छा लोगन के रुआ सब तक पहुँचावस और पेज पे फॉलो कर ले। बढ़िया काम करब, रोरो से आग्रह बाटे, गलत आदमी के जगह मत देव और अच्छा आदमी के सपोर्ट करब हमेशा। बिल्कुल। बस बहुत धन्यवाद। हमनी के रहनी सन बिहार राज्य के बक्सर जिला के मिल्की चौसा पंचायत में, और हमारा साथ में रहने भोजपुरिया जवान, यहाँ से तमाम बातचीत हुआ भोजपुरी माई भाषा के ऊपर, रोजगार के ऊपर, और गाना भी गुनगुनाने तमाम कैमरामैन के साथ दिलीप दीवाना हुआ। कभी धन्यवाद।